तो प्रश्न करिछन्ते ब्रह्मा हेले ब्राह्मण तांकर पुत्र नारद किपरि धोबी रजकीर पुओ हेले ब्रह्मा ठारू किपरि धोबा जाति सृष्टि हेला। प्रश्नकर्ता कटापाली साइकेल मेकानिक कलाकार साहू गैरेज वाला है गो साइकिल गैरेज वाला गो ए ननी तुमर साइकिल में हटा ही जिरो चैन कसबी बोलती लगे गिरीश मारे धक पड़ी छे वाल्टू कोटले पोप झाड़बा बस्ती नहीं जा रे हर गुरु ठिनकी ठिना बाजिले चुरी ब्रह्मांकर मानस पुत्र हेले नारद। हाँ ब्रह्मा तो ब्राह्मण ब्राह्मण तांकर पुओ नारद काहे जे धोबा बेले धोबी गर्भरु जन्म हेला केनता रहस्य कथा जानिछ केनता दुई पदरे बुझे देमा। हाँ एडा तो मेरे जी नहीं पुता तमे बाहानी हबार त मोके जोना नहीं बोलू छे रे बेड़ी बोले मोर थोड़ा थोड़ा इंग्लिश एडवर्टाइज न देख सकेलो सुनो हे सुजने तुम्हें देई करी मन हाँ इटा पुराणर कथा ए तो करो हे श्रवण सुनो सुनो हे जन हे सुनो सुनो हे जन ऐ सुनो हे सुजन तुम देई करी मन सुनो हे सुजन तुम देई करी मन पुराणर कथा ए तो करो हे श्रवण सुनो सुनो हे जन सुनो सुनो हे जन। दिने सृष्टिकर्ता ब्रह्मांड वैकुंठपुर को कले गमन एक दिने सृष्टिकर्ता ब्रह्मांड वैकुंठपुर को कले गमन से प्रभु नारायण करीण दर्शन प्रभु नारायण करीण दर्शन ब्रह्मा चली गले देख गंगा जल गुण सुन सुन हे जन सुन सुन हे जन। वेदपति ब्रह्मा वैकुंठ के जाइछन भगवान विष्णु को दर्शन करबा। हाँ भगवान विष्णु को दर्शन कले आ से जते बेले फिरुछन सेही समय गंगा नदी तटरे गुटे धोबा लोकटे हाँ हाँ धोबा टुकेल लोक के धुबेन कहसन धुबेन तो तार नाम हैला शुक्लांबर। हाँ हाँ तो शुक्लांबरी दासी आसी कर विष्णुंकर कपड़ा लता के गंगा नदी रे सफा करे कपड़ा लता सफा करथिले बोले तांको धुबेन बोले कर कहा। हाँ हाँ आ से धुबेन रो ना होछि शुक्लांबरी। शुक्लांबरी तो तांकर बापा हेले स्वयं लक्ष्मी एवं विष्णु बापा मां। हाँ हाँ तो लक्ष्मी विष्णुंकर सेवा से सब दिन करूथा। हाँ तो सकाल पाइछे से समय रे हाँ शुक्लांबरी जते बेले कपड़ा सफा करूछे विष्णुंकर हाँ एंता आधा कपड़ा पिंदी थाए आधा कपड़ा नहीं बंद घाटे आर के तो सही रास्ता देकर ब्रह्मा जाउछन। हाँ ब्रह्मा देखी दिले जे सकाल सूर्य किरण से शुक्लांबरी दासी मुहरे पड़ू थाए तो देखबा पई एते सुंदर जे ब्रह्मा मोहित होई गले। तो ब्रह्मा पचरछंती कहार झियो हाँ
तु बिहासिया हेइछु कि नहीं है गो बार बार गुटे बारंबार पचरौछन ब्रह्मा को देखि कर शुक्लांबरी दासी प्रणिपात कला हाँ, हाँ। प्रभु मु तुमको साष्टांग प्रणिपात है तो सही समय शुक्लांबरी दासी जेते बेले मुई कहार झियो मु नहीं जाने किंतु विष्णुंकर घरे मुई रहउछे आ विष्णु हेले मोर बापा लक्ष्मी हेले मोर माँ तांकर कपड़ा लता सेवा करबारे मोर दिन जाउछि तो सही समय ब्रह्मा काई बेले काଣା तोर संगे मुई रति श्रृंगार करबी आई मिस यू आई हेट यू तो ब्रह्मांकर कथा सुनी करी दासी आश्चर्य हो गला हाँ, हाँ। मुई गोटे सामान्य छार दासी है गो धोबिन लोकटे हाँ। तुमे वेदपति ब्रह्मांकर मोर संगे श्रृंगार करब है तो सही समय मना करुछन मना कला परे भी ब्रह्मा अमान्य हेले हाय। यदि तुमे श्रृंगार नै देबा बेले मैं विस्महरा खाई कर मरि मरि हाँ, हाँ। जदी तुई मरने बेले मैं चलनी थे तो ब्रह्मांकर कथा नहीं काटी करी गंगा जमुना नदी गंगा जमुना सरस्वती जिनकर मिलन हेसन त्रिवेणी संगम कहा जाए हाँ। से जगह ब्रह्मा एवं शुक्लांबरी दासी प्रेम होइतिले है गो जेते बेले ब्रह्मा एवं शुक्लांबरी दासींकर प्रेम हैला हेला तो शुक्लांबरी दासी गर्भवती हेतिले हाँ, हाँ। आगो शुक्लांबरी गर्भ एक शिशु जन्म आहा नारद महर्षि बोली तारा ब्रह्मा हेले ब्राह्मण ब्राह्मण। शुक्लांबरी दासी हेले धोबा लोक हाँ, हाँ। तेणु करी करी दुई जनकर पिरती हेतिला बोली करी शुक्लांबरी गर्भरे नारद महर्षि जन्म हेतिले है गो इननी आहा शुक्लांबरी गर्भ शिशु जन्म नारद महर्षि बोली एही परिजान पुराण विधान एही परिजान पुराण विधान हरिजन पुराण रे अछि जानिछ जेन पुराण पुराण तो अनेक पुराण अछि ओहो ता मध्यरु आ गुटे नुआ पुराण रे कथा जेन है पुराण नचे हरिजन आदिवासी बोली गुटे पुराण अछि अच्छे अच्छे सेही हरिजन आदिवासी पुराण रे नारद महर्षि हरिजन आदिवासी पुराणे रहिछि प्रमाण सुन सुन हे जन सुन सुन हे जन अरे मौत किसी को ना छोड़ेगी मरबाटा सुनिश्चित है जन्म हेले बेले मृत्यु हैं। अरे मौत किसी को ना छोड़ेगी राजा हो या रानी ये तेरा जीवन बहता पानी ये तेरा जीवन बहता पानी कौन गो राम प्रभु हाँ, हाँ। क्यों वंश राम प्रभुंकर वंश सीता माता को केमिति चोरी कले ठीक से ही चोरी तांकर वंशरु आउ कहा को चोरी कले काहे लिखले को रामचंद्र वंश रामचंद्रंकर वंश पदरे छन गो देख हाँ। आमे दशरथंकर आडू जति देखमा होय, होय। बोले रामचंद्रंकर वंश रघुवंश हाँ, हाँ। सूर्य वंश है सूर्य वंश किंतु दशरथंकर ओरिजिनल पुत राम नेसी ए केनता से दशरथंकर देहरे ब्रह्म नेथि हाँ, हाँ। रावण छणे नहीं थिला हाँ, हाँ, हाँ। तो कई सुमित्रा कौशल्या के पुओ झियो नहीं होती नहीं होती गो ऋषशृंग मुनि आसी करी यज्ञ करिथिले हाय। आ ऋषशृंग ऋषि निजर ब्रह्मरु चरुअर्ण बनाले हाँ। कई सुमित्रा कौशल्या को देथिले देले गो। तो से माने खाई करी गर्भ जन्म होइथिले तो ऋषशृंग को ब्रह्मरु चरुअर्ण बनिथिला बोली के रामचंद्रंकर ओरिजिनल बापा हेबे ऋषशृंग ऋषि हाय। तो ऋषशृंग ऋषि किन वंश हितिबे केन वंश ऋषशृंग ऋषिंकर जन्म केनता हितिला जानिछ केनता गो तांकर बापा हेले विभाण्डक ऋषि हाँ, हाँ। दिने विभाण्डक ऋषि एंता गोटे नदी तटरे तपस्या करुथिले करुछन। स्वर्गर अपसराटी आसिकर से नदी रे स्नान करुथिले हाँ, हाँ। अपसरा रूप यौवन देखिकर विभाण्ड ऋषिंकर तांकर ब्रह्म नदी रे खसी गला खसी गला। तो गोटे मुर्गुणीटे ताको
ପାଣି ପିଇବାର ପାଇଁ ସେ ପୋଖରୀକେ ଯାଇଥିଲେ ଯାଇଛେ ଗো ତ ସେ ପାଣି ପିଇ ପିଇ ବିଭାଣ୍ଡକ ଋଷିଙ୍କର ବ୍ରହ୍ମକେ ଖାଇ ଦେଇଛି ଖାଇ ଦେଇଛେ ଗର୍ଭବତୀ ହେଲା ହଁ। ସେ ମୁର୍ଗୁଣୀ ବ୍ରହ୍ମ ତାର ଗର୍ଭରୁ ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ ଋଷଶୃଙ୍ଗ ଋଷି ଋଷି। ତେଣୁ କରି ଋଷଶୃଙ୍ଗର ମୁଣ୍ଡରେ ଗୋଟେ ଏନ୍ତା ସିଂଟେ ଥାଏ ହଁ ହଁ ତ ଋଷଶୃଙ୍ଗର ବାପା ହେଲେ ବିଭାଣ୍ଡକ ଋଷି ଋଷି। ବିଭାଣ୍ଡକର ବାପା ହେଲେ କଶ୍ୟପ ଋଷି ଋଷି ଗো ତ କଶ୍ୟପ ବଂଶର ହେବେ ରାମଚନ୍ଦ୍ର ଯଦି হয় ଇଆଡୁ তো। ଦେଖମା ବେଲେ ହଁ, ହଁ, ହଁ। ଆଉ ଦଶରଥଙ୍କର ବାଡୁ ଦେଖମା ବେଲେ ସୂର୍ଯ୍ୟ ବଂଶ କିମ୍ବା ରଙ୍ଗୁ ବଂଶ ହେଲା। ବଂଶ। ସେ ବନ୍ଧୁକୁ ଆମର କଲା ସାଂସ୍କୃତିକ ଅନୁଷ୍ଠାନ ତରଫରୁ ବିଶେଷ ବିଶେଷ ଧନ୍ୟବାଦ ଜୟ କଲା চেক কলা ତାକ ଦୁଲ ଦୁଲ ଦୁଲକୁ ଦୁଲା ମାର ପୁଅ ବୁଆର ସଲା কাকু ମା ହେଲେ ସୀତା সীতা গো ବାପା ହେଲେ ରାମଚନ୍ଦ୍ର রামচন্দ্র ତ କୁଶ ଏବଂ ଲବ ହଉଛନ୍ତି ଦୁଇ ଭାଇ দুই ভাই ଲବ ତ ସର୍ବପ୍ରଥମେ ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ ହଁ, ହଁ। କୁଶ କେନ୍ତା କରି ଜନ୍ମ ହେଇଥିଲେ কেনটা করি କୁଶକୁ ନିଜେ ତିଆରି କରିଥିଲେ ବାଲ୍ମୀକି ଋଷି হ্যাঁ হ্যাঁ ଗୋଟେ କୁଶରେ ତିଆରି କରିଥିଲେ କୁଶକୁ ହଁ, ହଁ। ତେଣୁ କରି ତାର ନାମ ହେଲା କୁଶ কুশ ତ ବାଲ୍ମୀକି ଋଷିଙ୍କୁ ସୀତା ଦେବୀ କାଁ ବୋଲିଥିଲେ ବାପା ବୋଲିକି ସମ୍ମାନ କରିଥିଲେ ହଁ, ଯେହେତୁ ତାଙ୍କର ଆଶ୍ରମରେ ରହୁଥିଲେ রহুଥିଲେ ତ ବାଲ୍ମୀକି ନିଜେ ବନେଇଥିଲେ କୁଶକୁ ହଁ, ହଁ, ହଁ। ବୋଲେ ସୀତା ଯଦି ଚାହିଁଥିଲେ ବୋଲେ କୁଶକେ ଭାଇ ବି ବୋଲି ପାରିଥିଲେ ভাই বলিথিতে ରାମଚନ୍ଦ୍ର ସଲା ବି ବୋଲି ପାରିଥିଲେ হ্যাঁ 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 ତେଣୁ କରି ବାପର ପୁଅ କାଁ ଲେଖିଲେ ତାକ ଦୁଲ ଦୁଲ ଦୁଲକୁ ଦୁଲ দুলা ମାର ପୁଅ ବାପର ବୁଆର ସଲା ବୁଆର ବୋଲେ ମାର ପୁଅ ହେଲେ କୁଶ হ্যাঁ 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 ଆଉ ଯଦି ଚାହିଁବେ ବେଲେ କୁଶକେ ରାମଚନ୍ଦ୍ର ସଲା ବି সলা ବୋଲି কহি পারবে গো ଚାଲ ଘରକେ ଯିମା চলো ସେ ବନ୍ଧୁମାନଙ୍କୁ ଆମର କଳା ସାଂସ୍କୃତିକ ଅନୁଷ୍ଠାନ ତରଫରୁ ବିଶେଷ ବିଶେଷ ଧନ୍ୟବାଦ ଜୟ କଲା ଏ ମନର କବାଟ ହୋଏ ଗো ମନର କବାଟ ମନର କବାଟ ଦେଇଛି খুলি মা মোর মন রাজা মোর নিনি দাদা মোর প্রাণ নাথ এবে মনর কবাট হই গো মনর কবাট মনর কবাট হই গো মনর কবাট মনর কবাট দেইছে খুলি মোর মন রাজা মোর নিনি দাদা মোর প্রাণ নাথ এবে মোর মন রাজা মোর নিনি দাদা মোর প্রাণ নাথ এবে দিন বেলিয়া মু দেখুছে তপন কেবে আইবে গো মোর প্রাণ সতে কবাট দেইছে খুলি মোর মন রাজা এবে মনর কবাট ওই গো মনর কবাট মনর কবাট দেইছে খুলি মোর মন রাজা মোদিনী দাদা মোর প্রাণ নাথ এবে আসিছন আসিছন হেমা ডাক শুনি বৃষ ভানুক মারি গো বাহার হইলে গো সুবেশ করি কষ্টরে কিম্পা কাটু ছদিন গো বৃথা মোর যুবা যৌবন কেনটা গগস্টরে কিংবা কাটু 6 দিন অবৃথা মর নবজীবন বলছেন যে বড় মানুষকে ঘরে বসে তাহলে বুড়ি না যাবে রে বাবু এ তুমি নামকে পুরুষ নির্দাদা নাহি রস বিষ আগে আছে বলো নপুংসক কিম্পা হেলো প্রাণনাথ মাঝি মন সত तुमर दादा के मैं घर के समय नहीं दिए কাই হেলা দেখো दिन बेले जिए ऐसी ताके कहसन सोर और रात बेले जिए ऐसी ताके कहसन चोर চোর গো मैं एटा पर मुस्कान बादाम बुड़ू चोर। खरा मसर कथली उड़ू খরা দিন না বলে নেউড के হনা मोर घर के चमकी ऐसा हां निदर घर के नियास मगा हो तुमर दादा हे तुमर दादा तो गौड़ पिला बोलसन যদি প্রকৃতে গৌড় পিলান বলে হে বাড়ি কিন नु পাইলে अरे हम तो बूढ़ा लोग जंगले पहाड़े बुलबार लोग गया और चराबार लोग रात बिकाल बोली बाड़ी उधर देछु बुढ़ा लोग बोली के धरी भी देला हे कोला थला रंग काई जे मारी छ अच्छा। केन देवी देवता से बिच आइ हो। केते छंदे तक खेली थिला हाँ, हाँ। काहेती काटी थिला हाँ। केते लंबा बाड़ी के गौड़ माने रखवार कथा কথা बोले ई कथा मन सब कहार पड़बा কহাবার পড়বা अरे चंद्रसेना बोले सुनो सुनो आगो सही सही अरे केंदु बारी वृक्ष कथा देउची बुझाई बुझाई
আরে রণ কদম বৃক্ষ ছিলাটি তহি তহি আরে তহি কেন্দু বাড়ি ଥିଲା রে সহি আরে নীতি গোপী মানে সেবা করନ୍ତି সেবা করন্তি আরে গোপালে গণ দেব কাটি আনিলে কাটি আনিলে সমালাই দেবতা সেবিলে সেবিলে বতিশ ছান্দে খেলিলে সে গোপালে ধ্রুব আরাধনা দেলে কদম্ব বৃক্ষ থিলাটি তহি তহি কেন্দু বাড়ি থিলা রে সহি সহি বলে কদম্ব গছ তলে কেন্দু বাড়িটা থিলা ଥିଲା তুমি তাকে ভগবান বলি করে সেবা কল হ্যাঁ। কাটি আনলো কাটি আনলো। কাইতি কাটিছিল কাতে কাটিছিল বলছো হ্যাঁ। শঙ্খ মলমল পথর আমি বাড়ি কাটিছিনু আর গোপাল রাম ধরছিনু যে কেতে লম্বা করে কাটিছিল কেতে লম্বা ଥିଲା বলছো নেই পচরাতি কে আঙ্গুল আঙ্গুল করে 90 আঙ্গুল ଥିଲା মা 90 আঙ্গুল 90 আঙ্গুল বাড়ি হুম। হ্যাঁ আরে এই কলা ধলা রং মারিছ যে কলার ধলা কলা হচ্ছে কৃষ্ণ ধলা হচ্ছে রাধা এ রাধা কৃষ্ণ আছো রাধা কৃষ্ণ কেতেটা গন্ঠি পড়িছে বাড়ি কেতেটা গন্ঠি লাগিଥିଲା বলছো 9টা গন্ঠি আছে নব গন্ঠি বাড়ি মুড়া বনা সমলো ছন্ন গো হ্যাঁ সতে গো পারু সতে খরিয়া এমা চন্দ্র সেনা পচনে রাধিকা চলি গলে যে, চলি গলে চলি গলে তোমার দাদাকে আজ রন্ধাটা দেমালো পুরা দেশিটা গো পিওর দেশি মা আগর ন জলনি তাଙ୍କ আগে সমর পিলে মা সমর পিলে সমর পিলে মাসে ছমুই গরু পাই পিঢ়া ধরি করি হো নাথ মোহর কাজাই করি সোনা মোহর কাজাই করি ए नीनी दादा তোমার মেছাকে দেখু থানা বাড়ি লাগছে হো বুড়া লোকটা সওয়ারি সওয়ারি এবে বিড়ি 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 বাড়ি আলু বাগন পাতল ঘন্টা গো রামি চমে চট পচুটা রামি চঙ্গ চট পচুটা করিও চাকলি ভজা গো খাউতে লাগুছে মজা খাউতে লাগুছে খাহা জট করি অনাথ ফট করি জাগা করি আদরে খানা বিনা বড়া সাদা আমার উত্তম নামরে আমার বয়োজ্যেষ্ঠ দাদা 20 টঙ্কা প্রদান করিছন্তি সেই রাধা কৃষ্ণ সদা সর্বদা তাঙ্কর মঙ্গল করন্তু মা জগজ্জননী দুর্গতি নাশিনী মা দুর্গা ছত্র আড়ি করে রখিথান্ত বল আনন্দে কবার হরি হরি বল দাবাটা দেল যে হেলে মগটাকে উঠে উঠাড়ি দিও হো এনতে করে উঠারে বাবু আমি করছ টাড়াং করে উঠিতেছি না এ বুয়া দুই হাত কে ধরলে জনতা হেলে না রে। উঠবা হেলে মুই যাসি না হো যে এ নিনির দাদা ও हे लपी लपी आपके लिए मन रे मैं तो हो गया तेरे लिए
दीवाना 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 ओ लागे रहीते दीवानी तोर बारे मोर मैया लागे रहीते तोरो के आते तो मोरो के जाते तोरो के आते तो मोरो के जाते तोरो बारे मोर मैया लागे रहीते लव मी आपके लिए मन रे लव मी आपके लिए ये तो हो गया तेरे लिए दीवाना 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 लगे रही ते दीवानी लगे रही ते दीवानी तोरे वाला मोर मैया लगे रही ते तोरो के आते तो मोरो के जाते तोरो के आते तो मोरो के जाते तोरे वाले मोर मैया लगे रही ते दीवानी तोरे वाले मोर मैया लगे रही ते শিখা ভার প্রাণ সরম গগষ্ট হেবা অন্ধার গগষ্ট হেবা অন্ধার আগ খনে দুরু রাধা তোরে বটাই ফেরি আস রত্ন পরঙ্কে বসে ভালে সে ফেরি আস ইমা করঞ্জ পতরম গোলা জামুডালি কাই কাই গোলা ভাজি সগত পোলা রাধা কৃষ্ণ নীলা আরম্ভ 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 এবে আসিবে শ্রীকৃষ্ণ পিলা হিমা চইতে ফুটিলা মলি চইতে ফুটিলা মলি রাধা বাইরি আমি যাউছো চলি